ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश भर म 15 ले 18 बछर तक के लइका मन के कोरोना टीकाकरण आज ले शुरू। छत्तीसगढ़ म करीबन 16,39,000 लइका मन ल टीका लगाय के लक्ष्य। मुख्यमंत्री ह उच्च स्तरीय आपात बैठका म कोरोना संक्रमण के रोकथाम बर जरूरी कदम उठाय के दिन निर्देश। लोगन मन ले कोविड अनुकूल व्यवहार के पालन करे के अपील करीन। अउ प्रदेश म अब तक 5000 वर्ग फीट तक के जमीन म मकान बनाय खातिर भवन अनुज्ञा तुरते मिलही। मुख्यमंत्री ह डायरेक्ट भवन अनुज्ञा प्रणाली के करीन शुभारंभ। अब समाचार विस्तार ले। कोरोना संक्रमण ल रोके खातिर 15 ले 18 बछर तक के लइका मन के टीकाकरण आज ले देश भर म शुरू हो गे हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह कहे हे कि बछर 2004 या एखर ले पहिली जेन लइका मन के जनम होए हे, ओमन कोविशील्ड संग सबो टीका लगवा सकथे। फेर बछर 2005 ल लेके 2007 तक के जनम लेवइया 15 ले 17 बछर के लइका मन ल सिरिफ कोवैक्सीन लगाए जाही। अब तक 15 ले 18 आयु वर्ग तक के करीबन 8 लाख लइका मन ल टीका बर कोविन पोर्टल म पंजीयन कराए हे। ए आयु वर्ग बर कोविन पोर्टल म 1 जनवरी ले पंजीयन शुरू हो गे हे। टीका लगवाए खातिर बुकिंग ऑनलाइन या कोविड टीकाकरण केंद्र म जाके कराए जा सकथे। सबो आयु वर्ग के नागरिक सरकारी टीकाकरण केंद्र म निशुल्क टीका लगवा सकथे। राष्ट्रव्यापी टीकाकरण अभियान के अंतर्गत केंद्र सरकार सबो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल निशुल्क टीका उपलब्ध करावत हे। एती छत्तीसगढ़ म करीबन 16,39,000 लइका मन ल टीका लगाय के लक्ष्य हे। एखर बर लगभग 2000 टीका केंद्र बनाए गे हे। उहें, राजधानी रायपुर म लगभग 1.5 लाख लइका मन ल टीका लगाए जाना हे। एखर बर 52 नवा केंद्र बनाए गे हे। टीकाकरण के पात्र लइका मन ल सबो स्कूल मन म ऑनलाइन पंजीयन के सुविधा उपलब्ध कराए गे हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत सबो जिला ल अलर्ट रहे बर केहे हे। राज्य सरकार ह कोरोना संक्रमण ल रोके खातिर रोजाना जांच के संख्या बढ़ाए के निर्देश घलो दिन हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज मंत्री अउ वरिष्ठ अधिकारी मन के उच्च स्तरीय आपात बैठका म कहिन कि हमन निश्चित रूप ले तीसरा लहर कोति बाढ़त हन। ओमन कहिन कि कोरोना के मामला तेजी ले बाढ़ही, एखर जल्दी पहचान अउ तत्काल इलाज शुरू करके स्थिति ल नियंत्रित करे जा सकथे। श्री बघेल ह कहिन कि कोरोना संक्रमण ल रोके खातिर बड़का आयोजन अउ सभा मन ल स्थगित करे जाय के जरूरत हे। बैठका म मुख्यमंत्री ह कोरोना के रोकथाम बर अस्पताल मन म सबो व्यवस्था ल दुरुस्त करे के अउ सबो जगह म कोविड अनुकूल व्यवहार के कड़ाई ले पालन करे के निर्देश दिन। मुख्यमंत्री ह लोगन ले अपील करे हे कि ओमन मास्क लगा के ही घर ले बाहिर निकलय, संगे संग भीड़ वाले जगह म जाय ले बाचय अउ 2 गज के दूरी जइसन सावधानी के अनिवार्य रूप ले पालन करय। मुख्यमंत्री ह अधिकारी मन ले कहिन कि ओमन कोरोना के स्थिति ले संबंधित स्वास्थ्य रिपोर्ट हर दिन प्रस्तुत करय। ओमन हवाई अड्डा म आरटीपीसीआर के टेस्ट बढ़ाए अउ यात्री मन के नियमित जांच कराए बर कहिन। मुख्यमंत्री ह जिला प्रशासन ल घलो अपन स्तर म सक्रिय रहके कोरोना के रोकथाम के प्रयास करे के बर कहिन। श्री बघेल ह यहू कहिन कि कोरोना संक्रमण ल लेके जम्मो तैयारी ल पहिली ले पूरा करे जा चुके हे। प्रदेश म होवइया त्रिस्तरीय पंचायत के आम अउ उपचुनाव के तहत आज नामांकन दाखिल करे के आखिरी दिन रहिस। काली नामांकन पत्र के जांच करे जाही। उहें, 6 जनवरी तक नाम वापस ले जा सकथे। जरूरी होय म 20 जनवरी के मतदान कराए जाही। ए मतदान बिहनिया 7 बजे ले शुरू होके मंझनिया 3 बजे तक चलही अउ मतदान के तत्काल बाद मतदान केंद्र मन म ही मतगणना शुरू हो जही। पंच, सरपंच अउ जनपद सदस्य के पद मन बर चुनाव परिणाम के घोषणा 22 जनवरी के होही। उहें, जिला पंचायत के सदस्य के चुनाव परिणाम 24 जनवरी के घोषित करे जाही। त्रिस्तरीय पंचायत चुनाव गैर दलीय आधार म होही, जेमा मतपत्र के माध्यम ले वोट डाले जाही। इही बीच, राज्य निर्वाचन आयोग ह पंचायत चुनाव बर 28 प्रेक्षक मन के नियुक्ति कर दे हे। राज्य निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह के निर्देश म ए सबो प्रेक्षक मन ह आज ले ही अपन दायित्व संभाल ले हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म आयोजित करे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, आजाद हिंद फौज के रानी झांसी रेजिमेंट के दूसर नंबर के कमान संभलइया स्वतंत्रता सेनानी के नांव का हे, जेमन ह मलेशिया के स्वतंत्रता संग्राम म घलो हिस्सा ले रिहीन? श्रोता अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकथे। ए प्रतियोगिता बर एक भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नांव के घोषणा करे जाही। विजेता ला ई-प्रमाण पत्र घलो दे जाही। प्रदेश म अब 5000 वर्ग फीट तक के जमीन म मकान बनाए खातिर भवन अनुज्ञा तुरते मिल जाही। एखर बर प्रदेश के सबो नगर निगम म आर्टिफिशियल इंटेलिजेंस यानी कृत्रिम बौद्धता म आधारित भवन अनुज्ञा प्रणाली लागू करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज ए प्रणाली के शुभारंभ करिन। ओमन ह ए प्रणाली के तहत जारी करे गे पहिली भवन अनुज्ञा रायपुर के दलदल सिवनी के क्षेत्र म रहइया आवेदक चेतन साहू ल दिन। ए नवा व्यवस्था लागू होए ले मकान बनाए खातिर भूस्वामी मन ल नगर निगम के चक्कर नइ लगाना पड़ही। मुख्यमंत्री ह कहिन कि ए नवा ऑनलाइन प्रणाली के शुरू होए ले शहर मन के विकास म तेजी आही। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म आज छत्तीसगढ़ ग्रीन काउंसिल के बइठका आयोजित करे गीस। मुख्यमंत्री ह बइठका म राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय मंच म छत्तीसगढ़ ल हरित राज्य के रूप म पहिचान बनाए के संग जैविक उत्पाद मन ल बाजार तक पहुंचाए के जरूरत अपन ऊपर बल दिन। ओमन प्रशिक्षण के माध्यम ले स्व सहायता समूह मन बर क्षमता निर्माण अउ जिला के विशेषता के अनुसार विकास करे के जरूरत बतइन। संगे संग स्थानीय निवास मन ल जोड़ के आर्थिक मूलक गतिविधि ल बढ़ावा दे बर जोर दिन। ओमन कहिन कि छत्तीसगढ़ संभवतः देश के पहिली राज्य हरय, जिहां ग्रीन काउंसिल के गठन करे गे हे। राज्यपाल अनुसुईया उइके ह राजभवन के नवा वेबसाइट www.rajbhawancg.gov.in के लोकार्पण करिन। ए मौका म राज्यपाल ह अधिकारी मन ले कहिन कि आम जनता के मन म राजभवन के प्रति जउन विश्वास हे, ओला नवा बछर म घलो बरकरार राखय अउ उही आत्मविश्वास के संग कार्य करय। राज्यपाल ह ए मौका म राजभवन के वार्षिक कैलेंडर के विमोचन घलो करिन। भिलाई इस्पात संयंत्र के सिंटरिंग प्लांट के कन्वेयर बेल्ट म आज मरम्मत के दौरान आगी लग गे। ए दौरान निरीक्षण बर पहुंचे एक झिन अधिकारी आंशिक रूप ले झुलस गे, जउन मन म इलाज खातिर सेक्टर 9 अस्पताल म भर्ती कराए गे हे। संयंत्र प्रबंधन ह बतइन कि आगजनी के ए घटना म अग्निशमन कर्मी मन डहार ले 20 मिनट म काबू पा ले गीस। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म एक घौं फेर दक्षिण पूर्व हवा के शुरू होए ले जाड़ कम होए के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार अवइया 2-3 दिन म हवा के दिशा उत्तर ले बदल के दक्षिण पूर्व होए के अनुमान हे। एखर सेती काली अउ परन दिन मौसम शुष्क रहे के संभावना हे। संगे संग 9 जनवरी ले न्यूनतम तापमान म 3 ले 4 डिग्री सेल्सियस के बढ़ोतरी होए के आसार हे। उहें, प्रदेश के कुछ एक भाग मन म आंशिक रूप ले बादल छाए रही। एखर सेती अवइया 2-3 दिन म प्रदेश के कुछ एक स्थान म हल्का बरसा घलो हो सकथे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। देशभर म 15 ले 18 बछर तक के लइका मन के कोरोना टीकाकरण आज ले शुरू। छत्तीसगढ़ म करीबन 16,39,000 लइका मन ल टीका लगाए के लक्ष्य। मुख्यमंत्री ह उच्च स्तरीय आपात बैठका म कोरोना संक्रमण के रोकथाम बर जरूरी कदम उठाए के दिन निर्देश। लोगन मन ले कोविड अनुकूल व्यवहार के पालन करे के अपील करिन। अउ प्रदेश म अब 5000 वर्ग फीट तक के जमीन म मकान बनाए खातिर भवन अनुज्ञा तुरते मिलही। मुख्यमंत्री ह डायरेक्ट भवन अनुज्ञा प्रणाली के करिन शुभारंभ। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।